जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। जैसे कि आप मन देखत हो, कोरबा जिला औद्योगिक नगरी हे। यहाँ बड़े बड़े पावर प्लांट और विशेष रूप से यहाँ एशिया के सबसे बड़े कोल माइंस के साथ विभिन्न क्षेत्र में फैले बहुत सारा कोल माइंस हे। यहाँ लगातार आउटसोर्सिंग कंपनी के माध्यम से बड़े बड़े ठेका कंपनी आथे, लेकिन ओमन आउटसोर्सिंग के माध्यम से अपन अपन राज ले मजदूर ला के यहाँ भर्ती करथे, जेकर कारण यहाँ के लोकल मजदूर मन के, यहाँ के भूस्थापित मन के, यहाँ के जिला के निवासी और छत्तीसगढ़ के लोकल निवासी मन के रोजी रोजगार के, ओमन के हक अधिकार के लगातार हनन होथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार एकर आवाज उठाथे। हमर संग म हावे हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष अतुल दास महंत जी, जय जोहार। जिला उपाध्यक्ष सुरजीत सोनी जी और प्रदेश मंत्री दिलीप बेरी जी। हम ये आज कलिंगा कंपनी और एसईसीएल, काबर एसईसीएल और कंपनी, ठेका कंपनी के विषय में हम एकर बात करबो कि कहीं ना कहीं एसईसीएल के संरक्षण में ही ये बाहरी कंपनी मन, ये आउटसोर्सिंग कंपनी मन यहाँ फलत फूलत हे और हमर यहाँ के लोकल मजदूर के, भूस्थापित जो समाज हे, ओमन के यहाँ हक अधिकार के हनन होथे। मैं चाहूँ सीधा मुद्दा में बात करी। हमर बीच हे दिलीप बेरी जी, लगातार एमा बूता करत हे। अतुल दास जी ये विषय में आप मन ला विशेष रूप से जानकारी देही। जोहार छत्तीसगढ़। सबसे पहले मैं चाहूँ कि हमर जिला अध्यक्ष अतुल दास जी पूरा विषय ला बताए, आगे की फिर चर्चा करें। जोहार छत्तीसगढ़। विषय ऐसे हे कि एसईसीएल मानिकपुर खदान जो एक प्राइवेट ठेका आउटसोर्सिंग कंपनी हे कलिंगा, कुछ दिन पूर्व 15 तारीख के हम वहाँ के भूस्थापित, वहाँ के स्थानीय बेरोजगार मन के संग में हमन के बैठक संपन्न होइस कि हमन ला यहाँ जो आउटसोर्सिंग ठेका कंपनी हे तेकर संग में वो कंपनी में हमन ला कार्य करना हे। एला संज्ञान में लेते हुए हम जीएम ऑफिस मानिकपुर, एसईसीएल प्रबंधन संग हमन लेटर प्रेषित करेन कलेक्टर ला, एसपी ऑफिस और जीएम ऑफिस में। एकर प्रतिफल ये होइस कि हमन ला बकायदा एसईसीएल प्रबंधन लेटर जारी करते हुए त्रिपक्षीय वार्ता में हमन ला सादर आमंत्रित करिस। त्रिपक्षीय वार्ता में मानिकपुर खदान में संचालित आउटसोर्सिंग ठेका कंपनी, जितना ठेका कंपनियां हैं, आप मन के नाम बताहूं, एसीसी करके और एक विनय उपाध्याय करके, नारायणी एंड सन्स और अभी नया जो कंपनियां हैं कलिंगा, केसीसी, एमन के जो मैनेजर साइट इंचार्ज और जैसे जीएम जैसे तेमन के संग उनके त्रिपक्षीय वार्ता होइस। वहां जीएम साहब सख्त निर्देशित करिस कि यहाँ के जो भूस्वामी हे, भूस्थापित हे और यहाँ के लोकल जो बेरोजगार हे, ओमन ला ही आप मन ला कंपनी में रोजगार दिए ला पड़ही। एमा आम सहमति बनिस। वहां पे जितना कंपनी के जीएम साइडिंग वाला मन रहिस हे, जेकर काम अभी चलत हवे, तेमा लगभग लोकल छत्तीसगढ़िया मन ही वहां बूता करत हे। लेकिन जो ये नया कंपनी आए हे कलिंगा, और वहां के जो साइट इंचार्ज जो जीएम हवे, चक्रधर मोहंती करके, जो पहले नारायणी में ही इसने उपद्रव करे रहिस हे शुरू में, वो ह आश्वस्त करिस कि जो भी यहाँ भूस्थापित हे और जो भी स्थानीय बेरोजगार हे, वो जीएम ऑफिस में ओमन के पूरा बायोडाटा, ओमन के रिज्यूम जमा होही और एसईसीएल प्रबंधन हमला लिस्ट ला हमला प्राथमिकता के आधार पर हमला जेला बोलही रखे बर, ओला हमन रखबो करके, ऐसे करके त्रिपक्षीय वार्ता में बात संपन्न होइस। हम भी वहां से चले गए त्रिपक्षीय वार्ता के बाद, लेकिन हमला 1-2 घंटा बाद पता चलथे कि वही चक्रधर मोहंती जो कलिंगा के जो साइट इंचार्ज हे, वो ऑलरेडी हमन ला भी धोखा में रख के, प्रशासन ला भी धोखा में रख के और जीएम ऑफिस ला भी बिना कोई जानकारी के मानिकपुर खदान के अंदर में 100 से 150 अदर राज्य के, उड़ीसा, झारखंड, बिहार के और अदर राज्य के, मूलतः ज्यादा सब उड़ीसा के मजदूर ला वहां मानिकपुर खदान के अंदर एक कैंप बना के ओमन की पूरा व्यवस्था, खाना पीना के व्यवस्था, ओमन के रहे बसे के व्यवस्था, बकायदा बेड वेड, बिस्तर, ए टू जेड व्यवस्था करके ऑलरेडी वो वहां व्यवस्थित करके रखे रहिस हे। एकर जानकारी तत्काल हम जीएम ऑफिस ला, जीएम साहब ला देहे। जीएम साहब ह कहिस कि मेरे को पता नहीं है कि बिना हमारे जानकारी के यहाँ पे माइंस अंदर में इतने वर्कर रखे गए हैं। तत्काल जीएम साहब, मैं संज्ञान लेके आपको बताता हूँ बोलिस। ओकर बाद हमर टेलीफोनिक चर्चा चक्रधर मोहंती से भी होइस कि आपने हमें आश्वासन दिया है कि लोकल भूस्थापितों को रखा जाएगा, लेकिन आपने पहले से ही यहाँ पे बाहर राज्य के लाए हुए कर्मचारी रखे हुए हैं, इसको तुरंत आप बाहर कीजिए और लोकल भूस्थापित को नौकरी दो। तो उसके बाद में उस दिन हमने फिर से लिखित में जिला प्रशासन और जीएम ऑफिस को लेटर प्रेषित किया। फलस्वरूप उसमें 2 दिन के आश्वासन हमन देहेन कि 2 दिन के अंदर में जितना बाहरी कैंप में रखे हो, तेमन ला आप मन बाहर करते हुए लोकल भूस्थापित मन ला नौकरी दो। लेकिन ऐसा नहीं होइस। आक्रोश भूस्थापित और लोकल स्थानीय बेरोजगार मन के बढ़िस। तो जीएम ऑफिस और मानिकपुर खदान में जब वहां के बेरोजगार भूस्थापित मन देखे गइस, तो वहां जो वहां कैंप में पहले से निवासरत रहिसे, तेमन ला बोली, उमन के संग में हाथा, गाली गलौज, इस तरह से घटनाक्रम होहे करके, हम तो रहेन नहीं, घटनाक्रम होहे करके वहां के जो चक्रधर मोहंती है, वो मानिकपुर थाना में सूचना दिस। हम भी कोर्ट के काम से जिला सत्र न्यायालय तरफ रहेन, हमन ला पता चलिस, फिर हमन मानिकपुर थाना पहुंचेन, वहां फर्जी शिकायत, हमर जो भूस्थापित भाई मन है, तेमन के ऊपर फर्जी शिकायत दर्ज करवा दिस चक्रधर मोहंती है, ओकर हमन विरोध करेन। अब यही विरोध में हमन से भी तू तू मैं मैं बात होइस चौकी परिसर में ही। ओकर बाद में चौकी प्रभारी हमन ला आश्वस्त करिस, शांत करिस। ओकर बाद में हमन चौकी से बाहर निकल गए, वो भी निकल के चले गए। ओकर बाद देखथन कि हमन कि जो चक्रधर मोहंती है, जो कलिंगा के, वो ह एसपी ऑफिस में जाके हमन शिकायत करे गिस, हमन ला पता चले, तो हमन भी अपन शिकायत लेके हमन भी वहाँ एसपी ऑफिस में शिकायत दर्ज कराएन। साथ ही साथ जितना भूस्थापित और जो स्थानीय बेरोजगार रहिसे, ओमन भी शिकायत दर्ज करवाए बर एसपी ऑफिस ओहू मन गइस, ओहू मन अपन शिकायत दर्ज कराइस। लेकिन दुर्भाग्य के बात ये है कि हमन के जो भी आवेदन होथे, जो भी शिकायत होथे, तेमा कार्रवाई नहीं होय, ओला जांच में डाल दिए जाथे। और वो कंपनी जो कि मैनेजर है, आउटसोर्सिंग कंपनी कलिंगा के जो मैनेजर है, वो ह एक आवेदन दिस, ओमा तत्काल आज हमन के ऊपर मा मारपीट, गाली गलौज, दुनिया भर के आरोप लगाते हुए ओमा एफआईआर दर्ज हो गई। कहीं न कहीं ये एकपक्षीय कार्रवाई प्रशासन की तरफ से होहे। त मैं ये सवाल उठथे मन में कि आज जो भूस्थापित मन अपन जमीन दे हैं, आज जो यहाँ के बेरोजगार भाई मन इतना पढ़े लिखे होए के बाद यहाँ काम के लिए, यहाँ रोजगार बर, यहाँ अन्य प्रदेश से आए हुए कंपनी में जाके अपन आवेदन निवेदन करथे, ते मन ला भगा दिए जाथे और फर्जी झूठा केस में अगर कोई आवाज बुलंद करत हे कि हमला रोजगार चाहिए, तो फर्जी केस लगा के ओला ओकर आवाज ल दबाए बर, ताकि हम विरोध मत कर सके के, ओकर ऊपर में झूठा एफआईआर दर्ज करा के ओला शांत कर दिए जाथे। तो ये लगातार कोरबा जिला में ये होवत आत हे, तेकर हमन भी लगातार विरोध करत हन। तो ये विरोध के परिणाम स्वरूप ये मिलथे कि हमन के ऊपर में भी फर्जी एफआईआर होथे, जेल भी जाथन, जेल भी गए हन। और आज वो चीज देखे ला मिलिस प्रशासन तरफ से कि आज हम अपन जो बेरोजगार भाई मन हे, भूस्थापित भाई मन हे, तेमन के हक अधिकार के जब आवाज उठाथन, तो ये प्रशासन ह हमन ला झूठा केस बना के हमन ला जेल में डाले के बूता करथे। ये बहुत ही गंभीर और शोचनीय विषय है कि आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ला पाए बर पहले आप मन ला ऊपर में कानूनी कार्रवाई होही, आप मन ला जेल जाए ला पड़ही, ओकर बाद भी कोई गारंटी नहीं है कि आप मन ला तुंहर हक अधिकार मिलही। तो ये लगातार ये यहाँ के प्रशासन, यहाँ के एसईसीएल प्रबंधन और ये जो प्राइवेट ठेका कंपनी है, ये लगातार यहाँ के छत्तीसगढ़िया मन के संग में शोषण करत हे। अउ एक गंभीर विषय ये कि हमर यहाँ के छत्तीसगढ़िया मन सिर्फ रख भी लेथे तो सिर्फ या तो फिर मजदूर में रखथे, या तो ड्राइवर बना के रखही, या तो हेल्पर बना के रखही। हमरो यहाँ बहुत पढ़े लिखे एजुकेटेड भाई मन हे, जो माइनिंग सरदार, माइनिंग के पोस्ट, माइनिंग के पढ़ाई करे हे, इंजीनियरिंग की पढ़ाई करे हे, डिप्लोमा करे हे, बीई करे हे, लेकिन एमन ला वहाँ ना सुपरवाइजर का एक मुंशी के नौकरी तक एमन नहीं दे। सिर्फ ओमन बाहर राज्य से, अपन राज्य से ही ला के ओही मन ला यहाँ काम देथे। अउ हमन यहाँ के जो बेरोजगार भाई मन हे, ते मन बेरोजगार के बेरोजगार हन। यही सब पीड़ा ला लेके लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन उदीम ला चलात हे, अपन बुता करत हे। अउ हमन किरिया भी खाए हन कि लगातार ये उदीम ला हमन चलाते रहबो। अब फर्जी शिकायत होथे, फर्जी रिपोर्ट होथे, त न्याय देहे बर न्यायपालिका हे। अगर हमन गलत हन, त हमला जो भी सजा मिली, तेला हम स्वीकार करबो। अगर हमन सही हन, त हमला न्याय संगत हमर ऊपर में न्याय होही। यही बात मैं कहते हुए मैं अपन आगे बात दिलीप भाई ला बोलूं कि ये विषय में अउ संज्ञान आप मन डालो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि सब बात ला तो हमर अध्यक्ष भाई बता दिस। महत्वपूर्ण विषय ये है कि ये परिस्थिति काबर निर्मित होइस, एला समझे की जरूरत है। हम लगातार 15 दिसंबर से हम आवेदन करत हन कि भाई, यहाँ के भूस्थापित, यहाँ के लोकल मजदूर मन ला जो बेरोजगार हे भाई, ओकर योग्यता के अनुसार ओला नियोजित करो करके। लेकिन ये बात ला गंभीरता से नहीं समझते हुए जो आउटसोर्सिंग कंपनी है, वो लगातार भ्रामक जवाब देथे, झूठ बोलत हे कि कोई आदमी नहीं रखे हन। अउ प्रत्यक्ष रूप से जब देखो तो वहां पूरा आदमी मन भरे हुए हैं। तो छत्तीसगढ़िया मन के जो रोजगार हे, वो जब हनन होही तो जाही कहाँ? जल, जंगल, जमीन हमर खतम होथे, हमर जमीन म कोयला निकालत हे, अउ रोजगार बाहर के राज्य मन के आदमी मन करे, तो हमर आदमी मन जाही कहाँ? ये लड़ाई होबेच करही आने वाले समय में, अउ बड़ी लड़ाई। काबर? ये प्रशासन, चाहे एसईसीएल रहे, चाहे आउटसोर्सिंग कंपनी रहे, एमन अगर छत्तीसगढ़िया मूल निवासी के उपेक्षा करही, तो ये तो छोटे से एग्जाम्पल है, यहाँ लड़ाई होइस हे। कल के डेट में हो सके अउ बड़े लड़ाई हो। और रही बात एफआईआर के, भाई, जब लड़ाई होय दो पक्ष में, तो दोनों तरफ काउंटर एफआईआर करो। एक तरफा, एक पक्षी कार्रवाई करके छत्तीसगढ़िया मन के आवाज ला दबाए के जो कोशिश होथे हवय, वो हम बर्दाश्त नहीं करें। छत्तीसगढ़िया क्रांति सेना किरिया खाए हवय, पूरे प्रदेश में, पूरा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के आवाज हम उठाते रहबो। और एक बार जेल जाए बर पड़ी तो 1000 बार जेल जाबो, लेकिन छत्तीसगढ़िया मन के हक ला हम देवा के रहबो। आगे के बात मैं चाहूँ हमर जिला संयोजक जैसे कि मानिकपुर खदान क्षेत्र के कलिंगा कंपनी के बात आथे, आप मन ला बताना चाहूँ, दीपका कंपनी, दीपका में भी, दीपका खदान में भी कलिंगा कंपनी ला बड़े ठेका मिले हे। मोर विश्वस्त सूत्र के जानकारी हे, वहाँ लगभग 200 वर्कर उड़ीसा से लाके रखे गए। मैं पूछना चाहूँ कि कोयला खदान छत्तीसगढ़ के कोरबा जिला के दीपका क्षेत्र में, ये क्षेत्र के सैकड़ों हजारों भूस्थापित अउ ये क्षेत्र में धूल दष्ट खात अउ आए दिन बड़े बड़े जत्थेदार गाड़ी में चपकावत यहाँ के लोकल क्षेत्रीय मनखे मन ला रोजगार कब देही? के धूल धक्कड़ खात बीमारी के चपेट में आके ये छत्तीसगढ़िया के सरकार आए कहत भूपेश बघेल यहाँ बड़े बड़े दम हाँकत हे कि छत्तीसगढ़िया के सरकार आ गे। छत्तीसगढ़िया मन ला आए दिन हमन पेपर में पढ़थन, बड़े बड़े होर्डिंग में छपथे कि छत्तीसगढ़ में बेरोजगारी दर हुआ कम। तो मैं पूछना चाहूँ छत्तीसगढ़ सरकार से कि अगर छत्तीसगढ़ में बेरोजगारी दर कम होए हे, तो आए दिन सैकड़ों, हजारों, लाखों युवा बेरोजगार मन काबर अपन रोजी रोजगार पर हड़ताल करत हे, धरना करत हे? कंपनी मन म बंच के बंच आप मन ला नौकरी मांगे बर उमन के रिज्यूम, बायोडाटा मिल जाही। आखिर वो बेरोजगार मन छत्तीसगढ़ के, आंध्र प्रदेश के? मैं ये छत्तीसगढ़ के भूपेश सरकार से पूछना चाहूँ, अगर आप बोलथव कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया के सरकार हे, तो आप ला सुध ले बर लगही कि यहाँ के क्षेत्रीय उपक्रम म आखिर छत्तीसगढ़िया मन ला, यहाँ के क्षेत्रीय युवा बेरोजगार मन ला, साथी मन ला नौकरी मिलत हे कि नहीं मिलत हे। आप मन ला योजना लाए बर पड़ही कि छत्तीसगढ़ म कहीं से भी उपक्रम आही तो वहाँ के उपक्रम म 100% यहाँ के लोकल मनखे मन ला, यहाँ के युवा साथी, शिक्षित साथी, ओमन के जितना भी डिग्रीधारी हे, ओमन ला ट्रेनिंग करवाते हुए ओमन ला प्लेसमेंट दिया जाए, नहीं तो आने वाला समय म ये छत्तीसगढ़िया सरकार के जो दम भरा था, ओला छत्तीसगढ़िया, वास्तविक छत्तीसगढ़िया मन आप मन ला एकर सबक सिखाही और आने वाला समय म आप मन ला ये सत्ता के जो सुख भोगा था, वो सुख से वंचित होए लगही। अभी भी बेरा हे, अभी भी आपके पास 6 महीना के समय बांचे आपके सरकार जाए के। ये 6 महीना म ऐसे नीति बनाओ कि यहाँ के उपक्रम म, यहाँ के लोकल रोजी रोजगार म, यहाँ के क्षेत्र के चाहे छोटे से नौकरी से लेके बड़े से नौकरी म छत्तीसगढ़िया मन ला 100% रोजगार मिलय, एकर आप योजना बनाओ, नहीं तो आने वाला समय म जैसे 15 साल के भाजपा सरकार चल दिस, आप मन के सरकार 5 बछर के बाद वापस लौट के नहीं आने वाला हे। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता दी। हमर जिला उपाध्यक्ष भाई सुरजीत सोनी भी हे, ये कलिंगा के विषय में भी कुछ बोलना चाहत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमर जिला अध्यक्ष जी, हमर जिला संयोजक जी, हमर प्रदेश मंत्री जी, आप मन ला विस्तार से पूरा जो अभी घटनाक्रम होए हे और जो ये छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन संग जो शोषण होत हे, जो बाहरी मन ला यहाँ स्थापित करे जात हे, वो चीज ला आप मन के सामने रखिन हे। मैं बताना चाहूँ कि मैं ये क्षेत्र में बचपन ले देखत आत हूँ, भूस्थापित, भूस्थापित, भूस्थापित। आज भूस्थापित मन लड़त लड़त बहुतों तो थक हार गए, फिर भी आज ओमन ला न रोजी मिलिस, न रोजगार मिलिस। हमेशा से ओमन ला दोयम दर्जा में रखे गए हे। जब भी भूस्थापित मन आंदोलन करे, कतको आंदोलन यहाँ भूस्थापित मन के होए हे। और एक सोचनीय विषय हे कि भूस्थापित कैसे होइस। भूस्थापित मतलब एक क्षेत्र में कोयला बर एसईसीएल हा गांव गांव ला उहाँ ला लेके, यहाँ कोयला खनन बर गांव गांव ला लिए गिस और लिस, ओमा आश्वासन दिए गिस कि भाई यहाँ ले जो यहाँ के भूस्थापित ओमन ला रोजी रोजगार दिए जाही। लेकिन आज हे का? आज इतना साल ले भूस्थापित मन लड़त आके होइस का ओकर? ये मन ला लगातार एसईसीएल प्रबंधन और जो ठेका कंपनी हे, ये मन ला एक तरीका से देखा जाए तो शोषित करके रखे, घुमा के रखे, हमेशा एमन आंदोलन करत रहे, एमन आंदोलन ला खुंदलत रही, और ओकर फलस्वरूप हमला मिलथे का कि हमन ला झूठा एफआईआर में फंसा दिए जाथे। एकर फायदा बाहरी मन ला मिल जाथे। आज छत्तीसगढ़िया मन इस टाइप से छत्तीसगढ़ में उपेक्षित हैं। मैं देखत आत हूँ यहाँ एतका कन आउटसोर्सिंग कंपनी हे, अगर स्थापित करही तो एक भी भूस्थापित ए क्षेत्र में नहीं रहे। भूस्थापित ए क्षेत्र में सुने ल नहीं मिले, ऐसे व्यवस्था हे एमन करा। लेकिन काबर एमन भूस्थापित मन ला ए चीज से वंचित रखे, बात समझे के। और जब भी कोई छत्तीसगढ़िया एकर खिलाफ आवाज उठाथे, ओला झूठा केस में फंसा दिए जाथे। सुनाई पूंजीपति मन के, तो छत्तीसगढ़िया मन जाए कहाँ? का ए राज्य ला छोड़ के अब आने राज्य जाही? अपन जल जंगल जमीन ला बेच के, अपन जल जंगल जमीन ला दे के हमन का अब यहाँ ला छोड़ के आने राज्य जाही? ऐसे परिस्थिति निर्मित हो गए। लेकिन ये सब बर लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा इनकर हक अधिकार बर, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर, जल जंगल जमीन बर लड़त आथे और आगे भी मजबूती से लड़ही, चाहे झूठा एफआईआर करे, चाहे कुछ करे। अभी तो हम शुरुआत करे हन, आगे एकर ले भीषण होही। अभी छत्तीसगढ़िया मन जागे हे, समय रहते चेत जाए, नहीं तो एकर ले अउ भीषण अंजाम मन ला भोगे ले पड़ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़।